This program is sponsored by Supreme Universal Beyond Spaces, co-sponsored by Jade King, Training Right to Career Bright, Vivekanand Education Society, Suman Ramesh Tulsiani Charitable Trust, The Navjeevan Cooperative Bank Limited, Sadhna Sehkari Bank Limited, Nagpur, P. Kandhari Properties LLP, a guild of professional realtors, Mangnani Elders Home, Lonavala. सती कंप्यूटराइज जमानो दुनिया में अटकल 5 करोड़ सिंधी सॼी दुनिया में पकड़ियल सिंधियुनि खे वेझो आणण लाइ पहिरियों कदम सिंधु दर्शन संगम आहे नौजवान तकनीकी माहिरनि जो। सिंधु दर्शन मेलाप आहे क़ाबिल ऐं मक़बूल फनकारनि जो। पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण प्रोग्राम करण ॾिसण हिकु अहिड़ी कोशिश साबित थींदी जेका देश परदेश जे सिंधियुनि खे पाण में मिलाए सघे। सिंधु दर्शन ते तव्हां दर्शन करे सघंदा पंहिंजी संस्कृति, सभ्यता, रीतियुनि ऐं रस्मुनि जो, कला ऐं विंदुर जो। अचो त गॾिजी पाण में ॻायूं ऐं वॼायूं, पंहिंजी कला, साहित्य ऐं ॿोलीअ खे बचायूं। सिंधु दर्शन, सिंधु दर्शन, गाने बजाएं, बोली बजाएं। खबर जी नजर सिर्फ सिंधु दर्शन ते। हांगकांग में मनाई वही गीत संगीत से भरपूर सुरमई शाम ऐं मलेशिया में भी बारन कई मौज मस्ती तमाम। नच नच तू नच नच तू नच नच तू नच नच तू तो सा नचण जी आसा दर में पूरी करियो। नच नच तू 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 तो सा नचण जी आसा दर में पूरी करियो। नच नच तू नच नच तू नच नच तू नच नच तू नच नच तू। हांगकांग में सिंधियुनि जी जोत ॿारे रखण वारा दादा लाल हरदासानी जी ऐं दादा नोतन तोलानी जी। पर हुन पासे मलेशिया में ॿारनि जी वरी ॾेखारियूं पिया धमाल। मलेशिया में बारन नची नची तोड़ियो मस्ती जो रिकॉर्ड। तो हांगकांग में भाई तोलाराम बाबानी के मिलियो लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड। ऐं गॾोगॾु हांगकांग जी हिन सुरमई शाम में गूंजी मुंबई खां गिरीश साधवानी ऐं दिल्लीअ जी उमा लाला जी आवाज़। खाक के सोन बनाइण वारा सिंधी, खाक के सोन बनाइण वारा सिंधी, आंधीअ में जोत जगाइण वारा सिंधी, आंधीअ में जोत जगाइण वारा सिंधी। हांगकांग जे हिन शाम के सजायो सिंधी एसोसिएशन ऑफ हांगकांग एंड चाइना जे प्रेसिडेंट नूतन तोलानी जी ऐं मलेशिया जी मौज मस्ती जी शाम के सजायो सिंधी एसोसिएशन ऑफ मलेशिया जे प्रेसिडेंट दातुक शाह लालचंद राणा ऐं गॾोगॾु हिन खे स्वर्ण साथ ॾिनो बिमल वासवानी, लवीन अडवानी, तेज कुमार, कविश ऐं क्रिश चांदनानी, अंकित ऐं विजय वासवानी ऐं धीरज खिलानी।
जर्सी में डेंटिस्ट एंड कोरियोग्राफर मीनाक्षी अडवाणी जे नेतृत्व में क्रिकेट क्लब ऑफ न्यू जर्सी में रखियो वियो सिंधी ॿारनि जो डांसिंग कॉम्पिटिशन। जंहिंमें मुख्य भाग वठण वारनि में हुआ निधि अडवाणी ऐं पिंकी गुलराजानी जी। ख़बर ते नज़र हुई किशन चंदीरमानी जी। इंडोनेशिया जे बाली शहर में स्थित आनंद आश्रम जा कर्ता धर्ता स्वामी आनंद कृष्णानीअ जी निमाणी नींद ॾिनी सिंधु दर्शन जे मैनेजिंग डायरेक्टर हीरू थारियानीअ जी खे। इन सिलसिले में हीरू जी पहुता आश्रम में कयूं मुलाक़ात स्वामी जी ऐं ॿियनि सिंधियुनि सां। उते थियो हिकिड़ो धार्मिक ऐं सांस्कृतिक प्रोग्राम। ख़बर ते नज़र हुई सिंधु दर्शन टीम जी। कपिल देव जो रोल निभाए रहियो आहे असांजे सिंधियुनि जो सुपरस्टार एक्टर रणवीर सिंह भावनानी। फिल्म 1983 में त ॻाल्हि आहे दुबई जे बिज़नेसमैन ऐं क्रिकेट लवर श्री श्याम भाटिया जी जेके पधारिया मुंबई में फिल्म 1983 जे प्रोमो लॉन्च ते। हिन श्याम में शामिल थिया कपिल देव सां गॾोगॾु रवि शास्त्री, सुनील गवास्कर ऐं ॿिया घणई क्रिकेटर ऐं सेलिब्रिटीज़। हिन ख़बर ते नज़र रखण वारा हुया असांजा सहयोगी ऐं मुंहिंजा दोस्त श्री सुरेश रामचंदानी जी। असांजो सिंधी समाज त आहे हिकु, पर इन ई हिकु सिंधी समाज जूं संस्थाऊं साईं हज़ारनि में, यानी एकता में अनेकता। पर सिंधु दर्शन पंहिंजे फर्ज़ खे निभाईंदे अनेकता में करे पियो कम एकता जो। कुछ संस्थाउनि जूं ख़बरुनि खे हिकु साण सिंधी समाज ताईं पहुचाए करे। जी हाँ, मां इन ई सिलसिले में लंडन जे यूनिवर्सिटी ऑफ वेस्टमिनिस्टर में वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे सिंधियुनि पंहिंजी पहचान ऐं अधिकार खे पाइण लाइ रखियो जतिन उदासीअ जे पारां गीत संगीत सां गॾोगॾु अधिकार मंच। इन मौके ते सिंधु दर्शन जा मीडिया एसोसिएट श्री तुलसी दंजानीअ जी बि प्रगट कया पंहिंजा वीचार। साधु वासवाणी मिशन दुबई ऐं सिंधी संगत मिली करे सिंधी नंढड़ ॿारनि खे बैतनि जी कॉम्पिटिशन में भाग वठण लाइ ॾिना सर्टिफिकेट एंड प्राइज़िस, जंहिंमें संचालक करण में मुख्य हुई रोशनी मनवानी, रामचंद राजवानी, करिश्मा चावला ऐं आशा चांद जी। ख़बर ते नज़र हुई असांजी सिंधी मीडिया एसोसिएट सीमा लखियानीअ जी। स्पेन में रहंदड़ मुंबई जे कोलाबा रहवासी सिंधी बिज़नेस समाज सेवा श्री प्रकाश उदवानी सचदेव जी खे स्पेन जे अरोना शहर जे मेयर पारां ॾिनो वियो सिटीज़न ऑफ द वर्ल्ड अवार्ड। ख़बर ते नज़र रखी असांजे सिंधियत जे शहदाई श्री प्रकाश सचदेव जी। पैसो, मशहूरी ऐं कामयाबीअ जो ॿियो नालो आहे सिंधी। इन्हीअ सिलसिले में 50,000 सिंधियुनि सां वसियल सुहिणो शहर सेंट मार्टिन वेझराईअ में कुदरती ऐं इंसानी मार संदन ख़ुशहालीअ खे नेस्तो नाबूद कयो, जंहिंजो अखियुनि ॾिठो अहवाल यानी कि आखाणी ॿुधंदासीं निर्मला सदारंगाणीअ जी ज़बान। अॼु बि मुंहिंजी अखियुनि अॻियां उहो नज़ारो घुमी रहियो आहे त कहिड़े नमूने हवा जो तेज़ हो ऐं कीअं उहे गाॾियूं उॾामी रहियूं हुयूं, जेके टैंकर्स हुआ उहे उॾामी रहिया हुआ, शिप्स जिन्हनि खे अहिड़े नमूने उछले अंदरि मोकिले छॾियो हो, पाणी खां ॿाहिरि कढी छॾियो हो। मेन त लुटेरा उते आया जिन सभु लुटे पूरो कयो, दुकान लुटियूं, घर लुटियूं, इंसाननि खे मारियूं, तमामु हालति ख़राबु करे छॾियूं। जेका उहा हालति हुई उहा मां अॼु सुधो विसारे नथी सघां। ख़बर ते नज़र हुई पूनम पंजाबी जी। एतिरो ई न, असांजो सिंधियुनि जो लीडर सेंट मार्टिन जो पार्लियामेंट जो मेंबर ऑफ पार्लियामेंट मिस्टर बिजलानी बि खयो हिन लूट मार ते सवाल। Whenever there's a crisis in any country, the first thing the population looks up
for is hope from the government. The hope that they will be taken care of was never shown by this government. दादा श्याम ख़बर आहे दादा जेपी वासवानी जी जे 100वें जन्म ॾींहं खे मनाइण जी, जिन खे लगातार ॾेखारे रहिया आहियूं सिंधु दर्शन में। हलूं था पुणे, जिथे मुस्लिम समाज मोहरम जे ॾींहुं दादा जेपी वासवानी जी जे मिशन में पहुची करे ॾिनऊं दादा जेपी वासवानी जी खे 100वें जन्म ॾींहं जी शुभकामनाऊं ऐं वरतऊं हुननि खां आशीर्वाद। पुणे मां उड़ान भरूं था दुबई जी, जिथे क्राउनी प्लाजा होटल में दादा जेपी वासवानी जी जे रूह रुहाण जो थियो हिकु कार्यक्रम। पुणे मां दुबई ऐं दुबई खां पोइ हलूं था वेटिकन सिटी, जिथे दादा जेपी वासवानी जी मुलाकात पॉप फ्रांसिस जी सां। ख़बर आई आहे साधु वासवानी मिशन पूना मां। तव्हीं ॾिसंदा विश्व जे कुंड कुर्छ मां अचण वारनि ॾींहंनि में थियण वारनि सिंधी उत्सवनि जूं जानकारियूं ऐं झलकियूं हालचाल ख़बरुनि में। वर्ल्ड फेमस पर्सनैलिटीज़, हिकु आहे अध्यात्म जी दुनिया खां, ॿी आहे मनोरंजन जी दुनिया सां, पाण में हिक ॿिए सां गॾजंदियूं। ऑन 18 दिसंबर 2017 वर्ली जे NSCI में ऐं वीचार विमर्श थींदो कुझु ख़ासि मुद्दनि ते। हैदराबाद जे साईं गीता आश्रम जे पूज्य सतगुरु साईं कुमार जी जो सर्वदोष शांति यज्ञ सत्संग वग़ैरह मुंबई जे खार जिमखाना में थींदो 19 नवंबर सुबुह जो 11 खां 12:30 ताईं। सिंधु दर्शन ऐं हैदराबाद जे मीडिया एसोसिएट दिलीप तिलवाणी पारां सभिनी खे आहे निमानी नींद। सिंधियत सां जेको करे थो प्यार, उहो मनाए थो सिंधियुनि जा त्योहार ऐं ॾिसे थो सिंधु दर्शन खे बार बार। सिंधु दर्शन सिंधियत जो घर तव्हांखे ॾिए पियो सुहिणो अवसर विश्व जे सिंधियुनि सां जुड़न जो, छो त बचियो आहे इहो हिकु रस्तो जो आहे सुहिणो सवाटो सस्तो ऐं मोबाइल जे पारां रस्तो, जंहिंखे मनाइण जा कुझु फोटो ऐं वीडियो कयो मोबाइल पारां तैयार ऐं मोकिलियो सिंधु दर्शन जे हिन WhatsApp नंबर ते 9870973022। पंहिंजो फर्ज़ निभायो ऐं सिंधियुनि जो अक्स सिंधी बसन हुते